श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ प्रत्येक त्या भक्तासाठी आहे ज्याच्या मनात इच्छा आहे पण मार्ग सापडत नाही. तुम्हाला वाटतं ना काहीच होत नाही, मी जप करते, पोथी वाचते, उपाय करते, तरीही काही बदल दिसत नाही. मी श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात पाहिलेला एक प्रसंग सांगते. तेथील स्वामी सेवेकरी एकाला सांगत होते, अरे स्वामींच्या नावावर श्रद्धा ठेव. तो म्हणाला काही होत नाही. तेव्हा त्यांनी त्याला फक्त एकच सांगितलं, अपेक्षा सोड आणि स्वामींवर विश्वास ठेव. कारण बघ, ज्याच्याकडे गमवायला काहीच नसतं त्याला भीतीही नसते, आणि जिथे भीती संपते तिथे स्वामींची कृपा सुरू होते. तू फक्त स्वामींचं नाव घे आणि मनात अनुभव घे. मनात चित्र काढ, माझ्याकडे पैसा आलेला आहे, घरात आनंद आहे, मी माझ्या कुटुंबासाठी काहीतरी घेतोय. त्यानंतर तो कामातून वेळ मिळेल तसा तो जप करत राहिला, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याने अपेक्षा सोडली. आणि काय झालं माहीत आहे का? फक्त 3 दिवसात त्याच्याकडे 4 लाख रुपये आले. म्हणून लक्षात ठेवा, स्वामींच्या सेवेत अपेक्षा नाही, विश्वास लागतो. तुम्ही जप करा, पण फळ कधी मिळेल हा विचार सोडा. मेहनत करायलाच लागते, पण स्वामींवर विश्वास ठेवलात ना तर मार्ग आपोआप तयार होतो. हार्ड वर्कपेक्षा स्मार्ट वर्क करा. आणि स्मार्ट वर्क म्हणजे काय? स्वामींवर विश्वास आणि योग्य कृती. जर मिळालं तर स्वामींची कृपा, आणि नाही मिळालं तर स्वामी तुम्हाला अजून मजबूत करतायत. आपण लक्ष्मी स्तोत्र म्हणतो, श्री सूक्त म्हणतो किंवा श्री स्वामी समर्थ जप करतो. ते काय आहे? तोच एक लूप आहे. जसं आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तसंच ते मनात कोरलं जातं. हीच खरी शक्ती आहे नामस्मरणाची. तुम्ही जे मनात ठेवता तेच तुमच्या आयुष्यात येतं. म्हणून विचार बदला, श्रद्धा ठेवा आणि स्वामींना पूर्णपणे शरण जा. स्वामींवर विश्वास ठेवा, जप करा आणि सोडून द्या. कारण श्री स्वामी समर्थ नावातच सर्व काही आहे. आता आपण अशा साधना जाणून घेणार आहोत ज्या तुम्ही स्वामींच्या नावाशी जोडून केल्या तर तुमचं आयुष्य बदलू शकतं. त्या साधना स्वतःमध्ये जादू नाहीत, पण तुमची श्रद्धा आणि स्वामींचं नाव त्यांना शक्ती देतं. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट, पूर्ण विश्वास ठेवा. मनात शंका अजिबात येऊ देऊ नका. आपल्याकडे गमवायला काहीच नाही, मग भीती कशाची? स्वामी आहेत ना आपल्या पाठीशी. जेव्हा तुम्ही काही म्हणता, आधी स्वामींना सांगायचं, हे स्वामी, मी ही साधना तुमच्या चरणी अर्पण करते. मग तुमचं मन, तुमचा विचार स्वामींच्या कृपेने काम करायला लागतो. तुम्ही जे बोलता तेच तुमच्याकडे परत येतं. म्हणून जे काही कराल किमान 108 वेळा करा. आपण जसं जप करतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तसं सातत्य ठेवायचं. ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी डोळे बंद करून स्वामींचं स्मरण करा. मनात चित्र उभं करा, माझं लग्न स्वामींच्या कृपेने झालेलं आहे, माझा जोडीदार चांगला आहे, घरात आनंद आहे. आणि मग जप करा, श्री स्वामी समर्थ हा 108 वेळा करा. ज्यांना प्रेमात शांती आणि समज हवी आहे त्यांनी स्वामींच्या नावाने प्रार्थना करा. ओशीखाली कागद ठेवून, माझ्या नात्यात प्रेम आणि समज वाढते आहे असं लिहा आणि रोज जप करा, श्री स्वामी समर्थ. ज्यांना खूप स्ट्रेस आहे त्यांनी स्वामींच्या चरणी सगळं सोडा. स्वतःला सांगा, हे स्वामी, माझा ताण तुम्हाला अर्पण करते. मग कानाजवळ हलकं प्रेशर देत जप करा. थोड्याच वेळात मन शांत होईल. आयुष्यात कुठे अडकलात तर फक्त एकच म्हणा, स्वामी मार्ग दाखवा आणि विश्वास ठेवा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. शरीर दुखत असेल त्या भागावर हात ठेवा आणि प्रेमाने म्हणा, श्री स्वामी समर्थ. तुमच्या शरीरालाही ऊर्जा मिळते. नवीन गाडी हवी असेल तर स्वामींचं नाव घ्या आणि त्यासाठी प्रयत्न करा. कारण विचार, कृती आणि स्वामींची कृपा यातच यश अवलंबून असतं. ज्यांना जॉब हवा आहे त्यांनी रोज स्वामींचं नामस्मरण करा आणि प्रयत्न चालू ठेवा. रिजेक्शन आलं तर थांबू नका, कारण स्वामी तुमच्यासाठी योग्य वेळ ठरवतायत. घर हवं असेल तर रोज मनात तुमचं घर बघा आणि स्वामींना सांगा, हे स्वामी, माझं घर तुमच्या कृपेने पूर्ण झालं आहे. बिझनेस वाढवायचं असेल, ऑफिसमध्ये स्वामींचा फोटो ठेवा आणि रोज प्रार्थना करा, स्वामी माझ्या कामाला गती द्या. ही सगळी साधना ही तुमच्या मनाची दिशा आहे
आणि स्वामींच्या नावाची शक्ती आहे. तुम्ही जे विचार करता तेच तुमच्या आयुष्यात येतं. म्हणून स्वतःशी चांगलं बोला, स्वामी तुमच्यातच आहेत. स्वामींनी आपल्याला खूप दिलं आहे, आता देण्याची वेळ आपली आहे. जितकं द्याल तितकी समृद्धी वाढेल. दुःख आलं तर त्यातून शिका, आनंद आला तर कृतज्ञ राहा. स्वतःवर प्रेम करा, इतरांना आनंद द्या आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण श्री स्वामी समर्थ नावातच सगळं आहे. ज्यांना स्वामींची कृपा हवी आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग मंत्राला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. ओम श्री स्वामी समर्थाय. मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा.
ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा।
ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय
मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा।
ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा।
ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा।
ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा। ओम श्री स्वामी समर्थाय मम सर्व मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा।